सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा के राष्ट्रीय कार्यकारिणी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि बेवजह के बयानबाजी से बचे के चाही। जी-20 के बैठक आज तिरुअनंतपुरम में। राहुल गांधी कहलन कि भाई वरुण के तो गला लगा सका ही, बाकी उनकर विचारधारा के स्वीकार न कर सका ही। जून 2024 तक जेपी नड्डा बनल रहतन भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष। रामचरित मानस मामला में कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार कि धर्म के मामला में केकरो हस्तक्षेप करे के अधिकार न है। बौद्ध महोत्सव में बोध गया आयतन ख्यात गायक कैलाश खेर। 2022 पांचवा सबला गरम साल रहल। औसतन तापमान 0.86 डिग्री बेसी रहल। भारत जोड़ो यात्रा के दौरान राहुल गांधी से गला मिले लेल भीड़ में घुसल सुरक्षा के तोड़ के एगो युवक। मुजफ्फरपुर में दारू धंधेबाज सिपाही दीपक कुमार के नदी में डुबा के जान मार देलन। पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफ कहलका कि भारत से 3 गो जंग में भेटायल पाकिस्तान के कंगाली चाह ही भारत के साथे वार्ता। पाकिस्तान के लश्कर के आतंकी अब्दुल रहमान मक्की वैश्विक आतंकी घोषित कर देवल गए। मार्टिन लूथर किंग जूनियर के कार्यक्रम पर अमेरिका में होयल गोलीबारी में 8 आदमी घायल हो गया। 60 बच्छर में पहिल बेर चीन के जनसंख्या घटल। धर्मगुरु दलाई लामा के दीर्घ आयु होवे लेल आज लामा सभे करतन प्रार्थना। 10 दिन में तेसर बेर गया जी के तापमान 4 डिग्री से नीचे गिर गया। फतेहपुर के धरहरा गांव में बिजली के शॉर्ट सर्किट से लगल घर में आग, सामान जर के हो गए खाक। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे भारत के पहिल का वनडे मैच आज। सुदर्शन पटनायक बालू से बनौलन हॉकी के स्टिक, जकरा भेटायल दुनिया में सबला लम्हर स्टिक के दर्जा। मरे मैराथन मुकाबला में बेरेहिनी के हरा के 50वां मैच जितलन। कनकन्नी अभियो है, ठंडा से बस्थित। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।